भीम पसीना में पसीना हो रहा, द्रौपदी आगी, अक न्यू डंड मारे जाइए, तेरी कोई सी तीसी कर जाएगा। अक के बात? हम पांच भाई हाँ, एक ते एक सूरवीर बलवान है। के बात? अक वो कीचक मन्नै रोज तंग करे है। अक तू भागवान, क्योंकि पांडवों को भी बनवास मिला हुआ था। 13वां साल उनने लुक छुप के काटना था, भूख प्यास से व्याकुल थे, बहुत परेशान हो रहे थे। न्यू बोल्या, रे बात सुन ले द्रौपदी, मैं सारी चीज देख लूंगा, धरती आसमान एक कर दूंगा। मेरा भाई एक अर्जुन, जिसके बाण चलेंगे ना, चारों ओर ने धुआं उठेगा। एक भाई मेरा धर्मराज युधिष्ठिर, नकुल सहदेव, एक से एक बलशाली हैं। तू म्हारी अर्धांगिनी है, तू म्हारी इस समाज में म्हारी इज्जत को दाग मत लगने देना। आगला काम मेरा रह गया। अब तू के करेगा? अक भागवान, यो 13वां साल अज्ञात वर्ष है, ये हमने काटना है, ना तो चार चीज बिना मारे नहीं मरती है। अब कौन सी चीज है वे? तो भीम बली उन चार चीजों का जिक्रा करता है। सुन, कौन सी चीज है जो बिना मारे नहीं मरेंगी? एक बात के द्वारा क्या बता दिया भाई, कैसे क्या बता दिया? कौन सी चीज है जो बिना मारे नहीं मरेंगी? बिल्कुल, कौन सी चीज बताई, क्या जवाब बनाया, सुनने की बात, रूंगटे खड़े होंगे। कैसे क्या बता दिया भला? अरे एक बात और है लोगो, अगर महाभारत की बात गर्भवती महिला ते सुना दी ना, क्रांतिकारी बालक पैदा होगा। दम की बात है ये, उनकी गदाओं कोन्या घूमी, सब के में याद करे है। कैसे क्या लिख दिया पंडित जी ने बोला। हे रे चिंता दुविधा मन और दुश्मन। न्यू बोल्या चिंता, दुविधा, मन और दुश्मन, चारों चीज। हे रे चिंता दुविधा मन और दुश्मन। ये बिन मारे के मर्या करे। हे रे बखत बखत का मोल बखत पे, जल पे पाथर जया करे, जल पे पाथर जया करे। हे रे चिंता दुविधा मन और दुश्मन, बिन मारे के मर्या करे। ओ, बखत बखत का मोल बखत पे, जल पे पाथर जया करे, जल पे पाथर जया करे। शाबाश। हे रे लग्या 13वां साल म्हारा हम, ओ, हो, हो, देखे लग्या 13वां साल म्हारा हम न्यू भी ते चुप लहारे सां। कदे 13 ते 26 हो जा, न्यू भी ते गम खारे सां, न्यू भी ते गम खारे सां। देखे कुछ ते तू भी काल द्रौपदी, न्यू ज्यादा शर्मारे सां। तेरे गुप्त साल म्हारा राजा के करण गुजारा हारे सां, करण गुजारा हारे सां। ये रे न्यू ते तू भी जाणे सै रे। न्यू ते तू भी जाणे दुनिया की शक्ति आ जा, चाहे आसमान को झुकाणा पड़ जा, पर उस कीचक नै नहीं छोड़ूंगा। कैसे क्या समझाता है भीम बली दूसरी कली में भला। हे रे तेरा दुख ते देख्या जा, उस कीचक नै मैं मारूंगा, उसके मारे ते नहीं सरया ते सारया के सिर तारूंगा, सारया के सिर तारूंगा। देखे झुक जागा आसमान द्रौपदी, जब पूरा ललकारूंगा। चाहे दुनिया की शक्ति आ जा, नहीं किसे ते हारूंगा, नहीं किसे ते हारूंगा। रे मुंह का बैड़ा पाछा हलवा। मुंह का बैड़ा पाछा हलवा। तेरे मुंह का बैड़ा पाछा हलवा, वो नर के कम करया करे। शाबाश। न्यू बोल्या, रे ओ भागवान, मेरी बात सुन। मेरा भाई अर्जुन, जब उसके बाण चलेंगे ना, सभी चीजों को झुका देंगे। अर म्हारे घर नै किसी किसी चीज धरी सै, आम आदमी तो उठे कोन्या। कैसे क्या बताता है भीम बली भला। हे रे अर्जुन आले बाण गरज के, ओ, हे रे अर्जुन आले बाण गरज के, चौगर देने छूटेंगे। धरती करेगी सलाम गगन ने, चांद सितारे टूटेंगे, चांद सितारे टूटेंगे। देखे इसे इसे राछ धरे सैं म्हारे, नहीं किसे ते उठेंगे। रे जिनकी बीरे दुखी दुख रोवे, जी के के लूटेंगे, जी के के लूटेंगे। रे अर्जुन भीम नकुल सहदेव। अर्जुन भीम नकुल सहदेव। अर्जुन भीम नकुल सहदेव का धर्म फैसला करया करे। थोड़ा भी हाथ लाग गया ना, म्हारा मरणा हो जाएगा। तू गंगा के समान पवित्र है, पांचाली है, सारे भाई योद्धा हां, सब चीजां नोट लेंगे, लेकिन जनानी के गैल उक चुक नहीं देखी जागी। कैसे चौथी कली में भीम बली क्या समझाते हैं, कवि ने क्या कल्पना कर दी भला। हे रे तू गंगे, तेरा जल निर्मल, वो कीचक नहाणा चाहवै सै। जाण गया उका काल नखट्टू, काच्यां नै खाणा चाहवै सै, काच्यां नै खाणा चाहवै सै। विराट भूप की इज्जत कै वो दाग लगाणा चाहवै सै। फेर कवियां की आज्ञा लेके वो लालचंद गाणा चाहवै सै, लालचंद गाणा चाहवै सै। फेर जो गो